रात भली रे दिन पधारा। अरे पेंडे में पाका बोर। घरे भींडळ घोड़ा झीणे, पछे लाडू मारे। बाधां संदा मामला अर दरियावां संदा फेर। नदियां बहे उतावळी, पछे घर रे फौजां घेर। घर रे फौजां घेर के दई के चमकी, गिर्द मिर्द हो जाए तो दवाई फिरे राजा राम की। राम की बात। बात में हुंकारो और फौज में नंगारो। तीखो हुंकारा दिया जाओ और हिणरी रे तोल ली 5 किलोमीटर जी में ही जाओ बादशाह। दो कहे सच बिना सुनी रैण, ज्ञान बिना हिड़दा सूना। कुल सूना बिना पुत्र, पात बिना तरवर सूना। गज सूना बिना दंत, घटाज सूनी दामनी। बेहताल राव कह तो घर सूना बिन कामनी। अब कुमजी रात ही टाइम चंद्रमा वे तो रात फूटरी लागे, और चंद्रमा नी वे तो रात फूटरी लागे को। और मनुष्य शरीर बणावे बाबूजी, और मांय ज्ञान नी वे तो वो काम को, वो तो पशु समान है। ज्ञान बिना हिड़दा सूना, कुल सूना बिना पुत्र। लाख रुपये री माया वे और घर में बाली बच्चो नी वे, तो बा माया ही काम री को हुई। कुल सूना बिना पुत्र रे पात बिना तरवर सूना। हाँ, दरखत वे अर बिने पत्ता नी वे तो वो दरखत के काम। पात बिना तरवर सूना, घटाज सूनी दामनी, बेहताल राव कह तो घर सूना बिन कामनी। कामनी किने बोले? स्त्री ने। अगर घर में लुगाई नी वे तो घर शोभा दे को हुई। हगे 20 आदमी वे न घर में लुगाई वे तो घर शोभा देवे। ए लुगाई नी वे तो 20 में फिरता को जा। भेरूजी रा भोपा हो जो आधा अठी दौड़े आधा उने दौड़े। अड़ने बाबूजी बाधां रा बेसवार लगावता तो रात जावे। और सेठ पूनमचंद जी। अरे। अब वाणिया रा बेटा। अरे। पण भगवान री कृपा हूँ घर में हाथ थोड़ो काठो। वाणिया रा बेटा घणे लखपति वे, पण हगळा बराबर वे को। बी वाणिया रे घर रे मांय थोड़ो हाथ काठो। अरे। सेठाणी कियो, सेठां घर बैठा तो पार पड़े को। नहीं। डिसौर जाओ। अरे। कमाई करो। हाँ। तो अपणे परिवार होरो पळे। बे सेठ जी देन बोलिया, सेठाणी। अरे। भाई सुबह दिन उगी जिंदा मैं अठूं रवाने। हो जाओ। पहली गाड़ी मोटर होता कोनी बाबूजी। हाँ, पाळा जावता। पैदल जावता। अरे। अब उण टेम रे मैं तो के सुबह दिन उगता पाण मैं तो रवाने हो जाऊं। अरे। और रवाने वे परान सीधा सीधा मैं मारा मतलब बारे दिसौर जाता। जाता रहूं। अब वे दिसौर आली करे तैयारी। अरे। जणा बा सेठाणी बोले। अरे। के सेठ जी, एक काम मारो करो। करो। आवणे जोगो गरु है। अरे। और गरु ने थे जा न्यूतो दे दो। सुबह री टाइम रे मांय गुरुजी अठे आवे। अरे। और गुरुजी ने आपरे हाथों भोजन कराई दो। भोजन जिमान पछे थे तू रवाने। गुरु महाराज रो आशीर्वाद मिले। अरे। अब वो सेठ जान सामरा न्यूतो दियो। दियो। न्यूतो देता पाण गुरु तो हमेशा न्यूतियोड़ो तो आवी। हाँ। सुबह दिन उगता पाण गुरु महाराज बठे आ गया है। गुरुजी आया तो रस री मीठी राबड़ी। अरे। प्रेम होणो चाहिए। अरे, अरे। प्रेम हूँ राब रोटी वे। हाँ, भाई मीठी। तो ये खीर जड़ी है। खीर जड़ी। अब उण टेम रे मांय गुरुजी ने भोजन परोस दियो। अरे। पण गुरुजी रे कने एक ही बाटा को हुई। नहीं, बस। अबे घर को धंधो करे। हाँ। वो आपरा कपड़ा लत्ता जमावे। हाँ। गुरु मन में ज्ञान करियो रे, सेठ हदी आपणे कने बेवे। हाँ। और आज वो कने क्यों नी? बेवे है। कारण है कुछ न कुछ। हाँ। पूछ्यो रे सेठां के आज कने क्यों नी बेवो? हाँ। सेठ बोले के बाबजी आपरे कोई चीज री कमी वे तो मने कह दो। और लाई दूं। अरे। और मैं जाऊं दिसौर। और मेरे उतावळे, रुकण टेम है कोई नहीं। गुरु मन में ज्ञान करियो रे, आ घड़ी चले काळ री। अरे। काळ ना मौत वे। हाँ। ई घड़ी में भी रोड़ो बाणियो पाछो आवे नहीं। कदे ही नहीं आवे। हाँ। गुरुजी कहियो चलूं। हाँ। सेठ जी उण टेम रे मांय चळू करता पाण गुरु सेठ जी ले बा थैली, बे रवाने। सेठ रवाने हुयो जण घर को बारणो छोटो। गेट हूँ बारे निकले और निकलती टेम सिर के माथे चोट लागे। जोर बचीर लागे। माथो फूट गयो। गुरु कियो रे लाख उपाय करे तो ओ बाणियो पाछो आवे को नहीं। अब सुगन अड़ने काली घड़ी अड़ने माथो फूट गो। अब वे गुरुजी काई करियो, बिने हिर में लागी और गुरुजी डग डग हंसिया। गुरुजी हंसिया उण टेम रे मांय मन में विचार करियो कि बेटो एक तो आपां रोट जिमाई, सेवा करी, आमने सिर में लागी अन हंसो, पण आपणा गुरु है ना की का को। बे गुरुजी काई करियो, मन में विचार करियो, भाई आपां ने पूछे ही कोनी तो मांडी ने के केवां। बाणियो रवाने होगो, सेठाणी हाथे भीर होगी। गुरु तळाव री पाळ में जार बैठ गया है। गुरु सा तळाव री पाळ में बैठ गया, सेठाणी गांव रे बारे तक पूगो ने पति ने हाथे गिवी और बठू पाछी आवे। पाछी आवती टेम रे मांय गुरु वो पति बोले के सेठाणी जी पाछा घरे जाओ, गुरु ने दो शब्द पूछो कि मेरो पति अच्छी सेवा करी और सिर माथे चोट लागी जण थाने हंसो क्यों? तो आ बात है पूछ। तो के ठीक है, पूछ लो। अब बा सेठाणी बठू पाछी घरे आई और गुरु महाराज कने जाती रही। पग री पायल बाजी ने गुरु महाराज बोले, रे बेटा पाछी क्यों आई? के बाबजी मेरो पति अच्छी सेवा करी और बी पति रे सिर माथे चोट लागी, जण आपने हंसो क्यों? ए बात रो मने कारण बताओ। के बेटा तेरो पति अठे जैक दिसौर गयो, के पति तो दिसौर जातो। तो अब यूं कर, पूछणा में कोई फायदो नहीं है और तू पाछी थारे गांव घरे जा परी। सेठाणी देन मिली, रे गुरुजी वे बात मने बताओ, अच्छी वे चाहे भूंडी वे। जणा देन मिली, बेटा तेरो पति है वो दिसौर गियो है, बा घड़ी ही काळ ली, काळ नांव मौत वे, और सिर के माथे चोट लागी, जण अपसुगन होगा। अब लाख उपाय करे, थारो पति कदे जीवतो घरे नहीं आवे। मरणो नाम लेता पाण सेठाणी धरती आसमान भेळा। सेठाणी कियो, हे परमात्मा, हमने तो पति हूँ बढ़कर कोई चीज नहीं। आ सेठाणी ऊभी जठे इने पग चिपगा। आ सेठाणी कूके, आंख्यां मूं आंसू पड़े। जण भगवान इणी सभा रे मांय है। भगवान सेठाणी ने सतबुद्धि दीवी। सतबुद्धि देता ही सेठाणी ने ज्ञान हुयो के रे गुरु ने मरण री ठा पड़गी, तो आपां गुरु ने एड़ो कोई रस्तो पूछां, घरे आपणो पति जीवतो। आ सेठाणी देन लियो, गुरुजी, आप मने एड़ो कोई रस्तो बताओ जो मारो पति का पाछो घर जीवतो। अब बी टेम रे मांय सेठाणी बोले और गुरु हुणे। गुरु कियो, बेटा रिपिया में 16 आना वे, 12 आना तो पाणी में डूब, 4 आना तिरे। अच्छा तेरा भाग वे तो तेरो पति घरे, पण मने ठा कितो ही पुण्य करी जीवतो आवे को। सुबह री टाइम चिड़िया ने चूण चालू कर। आ सेठाणी सुबह रे चिड़िया ने चूण चालू करियो। तो बाणिया ने पुण्य करणो तरीको। अब जानवर जठे चूण वे बठे पक्षी आवे, वे जानवर चूण चुगे। चुगन उडारी करे, सेठाणी बोले, भाई भिळन आजो, पण टळन एक ही मत। जानवर माला में बात करी रे, मनवार करण आपां ने कोई आज ताईं बुलाया को नहीं। आपां तो पड़ियो चूण लेवां। और सेठाणी आज आपां ने मनवार कर बुलावे और चूण देवे। एक दिन 10 तो दूसरे दिन 20। यूं करता हो 200 पक्षी भेळा। जानवर रे आशीष लागे और सेठाणी गांव रे बारले पाड़े एक सुतार रहतो। बिऊं करियो धर्मेलो, बिने आपरो भाई बणाय। कह रे तू धर्म रो भाई है रे, मने बीणो बणान दे दे। अब वो बीणो बणान दियो और सेठ री लड़की बा बीणो ले परी। और भगवान रे नाम रो भजन बोले। जानवर चूण चुगिया पछे परमात्मा रे नाम रो भजन एड़ो बोले जो कानां रा कीड़ा खुले। हुणे। पांच भजन पूरा वे, जानवर हुण बठूं उडारी। यूं करता कई भड़ दिन बीत गया। सेठाणी रे हजारों जानवर आवे और सेठाणी रे वो चूण निट गयो। 10 दिन रो चूण रियो। सेठाणी कियो रे, हमें बापड़ा पक्षी भूखा रह जाई। इतना दिन तो ई सेठ री चिंता और पछे बा जानवरां री चिंता लाग। अब बा सेठाणी काई करे? सेठाणी कियो, हे परमात्मा, 9 दिन जीवती रहूं, नौवें दिन आपां खत्म। क्यों, जानवर आपां तो भूखा राखणा नी चावां। और भगवान चूण दे तो जानवरां ने घणो ही दे, नीतर हम चूण देवां कठूं? आ सेठाणी भगवान रे नाम माथे माला फेरे। भगवान के मन में राख थोड़ो विश्वास, राम जी ने भूले काई। सबने भगवान देवे, मन इंछा भगवान पूर्ण करे। अब उण टेम रे मांई अणदू यूं करता करता और बांरी वातावरण ठेठ मानसरोवर माथे पूगी, जठे हंसो हंसणी रेवे। बे बात हुणी रे भाई, एक सेठाणी है और जानवरां ने चूण चुगावे और अच्छी तरह भगवान रा नाम बोले। आपां ही हालां बठे, परमात्मा रा भजन हुणां। हंसो हंसणी बठे आई। मोतियां रा चूण चुगे। भगवान रा नाम हुणिया और बे बड़ा भारी प्रसन्न हुया। के सत री संगत सुख धारा, जे कोई जावे सत री संगत में हो जावे भवजल पारा। अरे साधु भाई, सत री संगत सुख धारा। हंसो हंसणी प्रसन्न हुया और पाछा बठूं उडारी करे। और सेठाणी बोले, भाई जिता पक्षी आया बिता काले पूठा आयो, नी आया तो भगवान नूं बेमुख बोलां। अब हंसो और हंसणी आपां पाछा माळा में गया, भाई आपां ने सोगन लागी, काल आपां ने हालणो पाछो। हंसणी कियो रे हंसा, पाछा हालां घणे। के बैठा ठोकर खान मरां तो ही मर जावां। और भगवान रा नाम हुणियो, काया रो कल्याण। ए आपसरी में बात करी रे, इतो चूण आ कठूं लावे? तो चूण भगवान देवे। चांच दी बिन चुगो ईश्वर दे नी, आपरी चांचड़ली पाछी। अब हंसो और हंसणी आपसरी में बात करी, सुबह पांच हीरा थे लेवो मूंडा में, पांच ही मैं ले लूं, 10 हीरा ले और आपां में सेठाणी री भेंट कर है। आत्मा है वो ही परमात्मा है। अब उण टेम रे मांई ये काई करियो, रोजीना रा 10 हीरा लावे और सेठाणी रे भेंट करे। सेठाणी बड़ी खुशी हुई कि अब हम जानवरां ने भूखा मरणा को हुई। एक हीरो बेच धान ऊं भंडार भराई दिया, बाकी रा हीरा आपरा स्टॉक करन ढूक। रोजीना हंसो हंसणी हीरा लावे और यूं करता करता और बठे बीने एक छोटो ओरियो है तो ब्रिज। सेठ भाई बाबूजी और कोम जी और भाई दीप जी। अरे यार। अब उण टेम रे मांई सेठ जी काई करियो, 6 साल नौकरी करी। अरे। 6 साल हूँ बे चार हीरा कमाया। अरे। कमर रे बांधन बिथूं रवाने हो गया है। सेठ जी पाछा गांव में जावे। अरे। और मन में बातां करे के भाई सेठाणी रे हीरा देख्योड़ा नी। अरे। और इने हीरा बतावां के हूँ समंदर पार गया, पण माने पयो तो मिलियो कोई नहीं। समंदर रा चार कांकरा लाया। अरे। बापड़ी सेठाणी देखी जण के अठा दांत भाग जावे जीमां तो। अरे। और धान चून लावता तो भोजन जीमता। अरे। 2 दिन पछे केवां के 1.25 लाख रा हीरा है। मन में बातां करे, पूछ्यो पंपापुर रस्तो सीधो, तो के हेठा 1 किलोमीटर में दो रस्ता बंटेला। डावो रस्तो लेजो मती जीवणा जाइयो पर। सेठ कियो सा डावा रस्ता माथे एक सिंह है, वो जानवर ने जीवता राखे कोई नहीं। सेठ जी सिंह रो नाम लेते ही के सा डावा रस्ता मुंडो ही नी करां, आपां जीवणा जावां। बिथूं रवाने हुआ। रवाने हुआ बेता बेता आगे दो रस्ता फंटे। उठे सेठ मन में बातां हरू के भाई आपां घरे जावां, सेठाणी कमाई रो पूछी, जण 2 दिनां हीरा रो भेद है। जेड़े वो जीवणो रस्तो छोड़ दियो, डावड़ो पकड़। मन में बातां करे के घरे पीतळ रो कड़ाईलियो मंगावां अर हीरो बणावां। अर मांई खुरपो फेरी, खरड़ खूं, अरे खरड़ खूं, आगे थूं लारे हूं। मांई दाखां न पिस्ता, काळी मिर्चां, धोळी मिर्चां, अर रातोड़ी मिर्चां भेळी नाख। ऐड़ा हीरा बणावां न हेठाणी ने आपां जीमां। और ओ मन में बातां। जेड़े वो सिंह 3 दिन रो भूखो और तिरो। सिंह कियो रे, आपणे तो भख आई। सिंह जोर हूं गरजियो और सेठ जी सिंह ने देखते ही हेठा ठोकीज। हंसो चढ़ गो कुपाळ में और सिंह बठूं बीने सेठ ने मारने आवे। 10 पांवडा आगे जावे, 5 पांवडा पूठो आवे। पुनः आडो फिरे, जावण दे नी। आ सेठाणी भक्ति करे। सेठाणी भजन बोले न जानवरां ने आकाशवाणी वे। भगवान घरे आकाशवाणी वे कि भाई आज इणो पति घरे आवे, बीने सिंह मारेला, जे सिंह मार दियो तो पुण्य तो कोई बात ही, कोई पुण्य नी करेला। और जानवर वे भजन हुण संगठन बणाय, सेठ माथे पांखड़ी रा ढिगला दिया और सिंह रा पैंकड़ बोलाय। पुण्य री जड़ हरी वे। वे पक्षी तो बठूं उड़ गया। सेठां माथे पांखड़ियां रा ढिगला। और उण टेम रे में हुयो गरमास। गरमास होता पाण सेठ जी आंख खोली। पग रो अंगूठो हलावे तो हाले, चिटूड़ी आंगळी हलावे तो। सेठ जी आंख खोल देखे तो ऊपर पांखड़ियां रा ढिगला। सेठ कियो रे मरिया तो हां, सुरग लोक गया कोनी, पंख लोक में आय कोरी पांखड़ियां पड़ी। मिनख देखे नी कोई। जेड़े बे आंगळी ने हाथ हाले, पग हाले। सेठ जी कियो रे मरिया, पूरा मरिया कोई नहीं, अजे आधा मरिया। अब वो सेठ जी पांखड़ियां आगे लीवी, हामी देखे तो सिंह मरियोड़ो पड़ियो। सेठ कियो रे कोई न कोई सिंह रा पैंकड़ बोलाय। दो चार सुंदर पांखड़ी जेब में घाती। सेठ जी बठूं रवाने हुआ। सेठ रवाने हुआ बहता बहता और सीधा सीधा आपरे 10वें दिन घर पूग। घरे गया, जार टाबर बधाई दीवी, सेठाणी बधाई देजो, सेठ जी पधार गया है। सेठाणी खुशी मनाई कि भाई आज अपणा पति आया तो जिंदगी बची है। सेठाणी गर्म पाणी री बाल्टी भरी, सेठ न्हाणा धोणा करिया और हेठां वास्ते 32 आना 33 भोजन बनाया। लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खीचड़ी, मिश्री का हीरा, फगणिया फलका और बीकानेर रा भुजिया, सुरसरा बड़ा और बावड़ी रा घेवर, लूणी रा रसगुल्ला, मालवे री लापी और खाए जो कोई दापी। सेठां ने भोजन पुरस्यो, लो सेठां भोजन जीमो। सेठां ने किने भोजन भावे? सेठां रे चार हीरा बांधे ने कमर रे। अब वो सेठ जी रो मन करे कि भाई आपां ने पूछे तो कोई बात बतावां, अर बिना पूछे तो आपां केवां ही। सेठाणी कियो, सेठां भोजन जीमो। सेठ रही ज्यो कोनी। सेठ कियो, सेठाणी म्हाने आ तो नी पूछी कमाई कित्ती लाया। सेठाणी कियो, सेठां पहली पेट पूजा अर पछे काम, पहली भोजन जीमो। सेठ जी मोतीचूर रो लाडू एक मुंडा में लियो, तो बेटो मुंडा में फिरे, गिटीजे नी। सेठ री आंख्यां निकले बारे। हेठाणी कियो रे, ओ हेठियो यूं मर। सेठाणी आंगळी दो ऊंची करी कि एक ना दो टुकड़ा। हापता क्यों लो मुंडा में? सेठ कियो, सेठाणी के होळे के जीमो, दो दो हाथे जीमो। ओ बाणियो दो लाडू ले, एक ही राब में, एक ही राब में। मुंह कर लियो फुटबॉल तो। अर आंख्यां निकले गल्ड गल्ड बारे। हेठाणी कियो रे, अर ओ हमें इना पैकड़ बोल। घरे आयोड़ो जतो रे। अब उण टेम रे मांई सेठाणी हाथ जोड़िया के सेठ जी, अब कमाई बताओ कित्ती लाया। सेठाणी ने ठा पड़ गई कि हमें कमाई वास्ते इने भोजन भावे कोनी। जणा कमर ऊं चार हीरा खोल न कियो, सेठाणी, आ कमाई है, समंदर रा कांकरा। सेठाणी तो कमरो भरियो। सेठाणी बे हीरा एक पाड़े मेल के हमें सेठां भोजन जीमो। तो सेठाणी, ए चीजां री थाने ठा कोई नहीं। सेठाणी कियो, सेठां भोजन जीमो, म्हारूं छानी है कोनी। तो के सेठाणी जी, ये चीजां थारे देखियोड़ी नी, थारे बावे रे देखियोड़ी नी। दादा और पड़दादा और लड़दादा, सड़दादा, और टड़दादा तक देखियोड़ा को। हेठाणी कियो रे, हमें टड़दादा रो कह दियो, तो हमें हालो हेठा म्हारे हाथे, मैं कमाई बताऊं थाने। आगे वे सेठाणी जी बेवे, अर पायलां रा ठेका लागे, अर लारे सेठ जी बे तीन परो तोड़ियो बेजो। आगे जार किवाड़ खोले, अर उण टेम में केवे सेठां गळो काढो। सेठ जी मांई गळो काढे, देखे अर बाको फाटो बखाल रो, अर घी पाणी रे भाव। रापा मूं पाणी पड़े, अर रापा जतरी गुदी हूं लारे। मांई हीरा पळ पल्लाट करे, हळ हळ हल्लाटो और पळ पळ पल्लाटो। हेठां री आंख्यां भींचीज गई। अब उण टेम रे मांई सेठ जी मन में ज्ञान करियो कि इतो धन कठूं लाई। अर बैठो जून की लायो तरवार। अर हेठाणी जी, हमें थारा माथा बाढ़। सेठाणी कियो ले बेटो, भलो करता ही बुरो। आ सेठाणी कांई करियो के मांयले पाड़े जार आडो दे दियो। अठीने सेठ जी कांई दौड़तो बकियार नींद आगी। सुबह दिन ऊगो, दिन उगता पाण 5 बजे सेठाणी रो नेम, जानवरां ने चूण देणो और भजन बोलणा। चूण दिया, भजन बोलिया। और अठीने सेठां रे कानां आवाज। सेठ जी बैठा वे परा'र भजन हुणने रवाने। सेठ कियो रे बेटो, आ तो घर में ही बोले हेठाणी। बड़ा सुंदर भजन बोले। पण जानवर उड़न दो पछे इने पकड़। अब पांच भजन पूरा हुया, हंसो हंसणी परकमा दीवी और 10 हीरा भेंट। भेंट करता देखिया, हेठां रे हाथूं तरवार हेठी गी। बिना खून गुना, अर बापड़ी हेठाणी ने आपां मार देता। जणा उण टेम रे मांई आ सेठाणी हाथ जोड़न हामी जावे के सेठ जी गलती बख्शाओ और म्हारी गलती होगी। तो के सेठाणी बोले के सेठां, भगवान ही म्हारे और भगवान ही थारे, कोई गलती कोनी। आप यूं करो, बीचे रास्ता में तकलीफ तो नी पड़ी? के सा रास्ता में एकर म्हे मरगा, मरण पाछा जीवता हुया। मन में ज्ञान करियो रे, मरियोड़ा जीवता कद वे? तो मरियोड़ा जीवता? के हाँ सा। अब उण टेम रे मांई देन मिली एक सिंह आयो, पछे बिण सिंह ने के ठा कुणी मारियो और पांते पंखड़ियां रो ढिगलो हुगो। ए देख ले, मैं लायो पंखड़ियां। तो के पक्षी जानवर है, ए हीज आपरा प्राण बचाया। तो वो महात्मा क्यों हंसियो कि अगर वो रस्तो नी बचावतो तो सेठां प्राण बचता को हुई। अपणे पुन और पुन री जड़ हरी हुई। अब उण टेम रे मांई सेठ और सेठाणी बड़ी खुशी मनाई। ये दोनों गया गुरु कने। गुरु रे पगां पड़िया और गुरु ने लान घरे भोजन जिमाई और बैठा राज करिया। बोलिए विष्णु भगवान की जय। संसार में सबूं मोटो है पुण्य, इणूं बढ़कर की। बस।